स्वागत है सबके अपन यूट्यूब चैनल जोगू सीजी व्लॉग मा। संगवारी हो, कैसे हो? मतलब बने बने हो ना? आशा करते हो मतलब बने हो। अब एती नल पानी भरा गे, फेर आवत हे। वैशाली, ए पानी भरा गे, कैसे करना है पाइप ला? वैशाली, पानी ह भरा गे रे, कैसे करना है? कुछ रिएक्ट नहीं आ संगवारी हो के। अब चलत हे, चलत हे, भरात गे, कैसे कैसे फेंकावत हो? कैसे गाड़ी? ए, लइका वाला क्लिप ला 25 रुपये। हाँ बेटा, मैं बेटू ला अभी दूसरा बार ये देखो कहाँ आ गई, बुलात हूँ। अभी जाबो? उठी? अच्छा। ये देखो मोर सुंदरू ला। सुंदरू, देख तो बेटू। सुबह मैंने पहिने रहिस यार, मोर लइका हा अभी बार, हमन अभी मार्केट जाबो, तो तैयार हो गए हन मार्केट जाए बर। तो चलो, चलबो, देखात हो को। सबो झन आगे, मतलब राखी मनाए बर। आज तो नहीं मना संगवारी, काली मनाबो राखी तिहार। आए बेटा, उसको नहीं पकड़, उसको नहीं पकड़, टूट जाएगा बेटा, टूट। आ इधर, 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 चला, आ अंदर, इधर जाएंगे, चला, बाहर जाएंगे, आ। चलो, पैर हवा, नहीं, नहीं दिखा। तो ये देखो, हमारे दूल्हे वाले तैयार हो गए हैं। अरे, संगवारी हो, मैं एकदम लाल कलर के पहिने हूँ, आप कैसे लाल परिया दिखा था। नहीं जानो, सुखाई तो नहीं। ज्यादा लाल लाल लगा। अरे, चाची, चाची रितु आ गए। चल, अभी नहीं, ऐसे दोपहर में ऐसे। चाची है अभी चावल। चलो। मोबाइल में तो मिठाई खाओ। ये नहीं खाए, स्वाद ला चीखिस ना त। मैं तो खा चुके हूँ, तभी सब खा लेता हूँ, ये दे। मैं दोबारा है मोर। ए ले बेटू। पहली बार बनाई। खाना रे। शायद ना, मोला लगथे, घी के स्वाद पसंद नहीं है, घी में बने ना, त मिठाई खुशबू भी देखा, सब खा। बढ़िया बनी, मस्त। मस्त बने। चलो, सबके कैमरा ऑन संगवारी हो। होते देखो ना, परक मार्केट में निकल चुके हैं। चलो, चलथन। इसे, है नहीं? पूरा नया नया, हाँ, सही बात। मुँह उछला बोलने वाले हो, एक जैसे क्लिनिक है, नया दिखा थे, है नहीं? हर बार आबे तो नवा पारा में कुछ नवा देखे ल मिलथे। हमन चारों बहनी जावत हन रोड, मतलब रोड नहीं, पर रोड नहीं, मार्केट। रोड के कहा थे, वहाँ सब रोड कथे, मार्केट नहीं कहा है, तो रोड कहा थे वो देखे। ये दे मिठाई दुकान। अरे, ये जाबो का? हाँ, मिठाई वाला दे। इनके देखे रे। हाँ। जाओ। चलो, मिठाई दुकान आ गए। मिठाई हाँ, मिठाई नहीं ले। वैरायटी। ये तो हमारे मिठाई दुकान पहुंच गए ना, वैरायटी देखो मिठाई के इतना सारा। और क्या? एक वो ये थोड़ा और ये क्या बांध दे? ये क्या, कौन सा मिठाई? वो केसर कतली है। केसर कतली। देखा थे रानी है। चॉकलेट कतली। तो रेशमा, हाँ, अभी कौन सा मिठाई खरीदे? पिस्ता बर्फी, केसर बर्फी। और अभी वो लड्डू ओला पसंद है तो लड्डू खरीदत हे संगवारी हो। और छवि है अभी खाऊं बोलत लड्डू, है ना? हो गए? कलाकंद खरीदे। ठीक। सब कोई अलग-अलग फ्लेवर के खरीदे हैं मिठाई संगवारी हो, ताकि भाई मन ला खाए में मजा आए, है नी? हाँ, हाँ, हाँ। ये है, दीदी के ले लो। हाँ, मेरा है। इधर चुके हैं। चलो, जाहू कि अउ दुकान उकान खरीदना है, खरीदे के दुकान खरीदे, सब्सक्राइबर मन बर खरीदे। सब्सक्राइबर मन बर भी खरीदे। मेरे भी क्या है? तू मेरे। चलो, अब जाबो कौन सी दुकान पता नहीं। और ये मोर लइका कुकुर ल देखिस त कहीं खुश हो गए, और पानी गिरत त कहीं मेछरावत हे, पानी पड़त हे। वो हा देख, अम्मा कहा। हाँ, वाह, वाह, कहाँ भाग बरी? और दीदी मन ह कपड़ा लेवत हे अभी। आज गोपी के बर्थडे, यानी कि वर्षा दीदी के ना बेटी के ना बर्थडे हरे एकर। तो देखत हे ड्रेस वाले। हाँ, एकर मस्ती में देखो। ए, एमे नहीं, एमे नहीं, एमे नहीं, एमे नहीं, एमे नहीं। चल, हाँ, चल, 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 चल। संगवारी देखो, नवा स्कूटी पूजा होत हे, कई मस्त यूनिक कलर हे, एकदम पिस्ता कलर, लाल पीला हरा रंग सब देखो। अरे घुरा घुरा के जाएगा दिल दे शेर, शेर कैसे? देख, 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 वाह, वाह। बेटू, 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 शेर कैसे करता है? शेर कैसे करता है? पूछना, शेर कैसे करता है? अरे। अरे वो तो अभी गुपचुप खाए बर बैठे नहीं देखो। ए, कूदा थे। पानी ला हमरा। अंधियारा अंधियारा आवत हो, रात हो गया ना, का होती? चलो, हैं? ये खाते छी। ये दूसरैया हो गया, एक जगह ठेला में, ये दूसरैया ठेला में। ओकर गुपचुप सिरा गे त हमला नहीं मिलिस, बस ला मिलिस हे। तो गुपचुप आगे हे, मोर बेटू ल देखो, सुक्खा नहीं खाओं कहाथे, दूसरा सुक्खा खा रहिस, पानी इसमें खाऊं कहाथे, हमन के देख के। ये दे, गिरा रहिस ना। ता। अउ दीदी मन घलो खावत हे। संगवारी हो, तो आज हमर गोपी का बेटू बर्थडे, तो बर्थडे सेलिब्रेशन में तैयार हो गए बर्थडे गर्ल हा। ए, भाई का बर्थडे आज। चलो, हैप्पी बर्थडे कहू। चलो, छवि कहाँ बुलाई है? छवि है या? त संगवारी हो, हमन अभी मनावत हन हमर साल का सबसे खास महीना अगस्त है। ये है आरज़ू। Happy birthday to you. Happy birthday to छवि देखो ना। Happy birthday to you. Happy birthday to you. चलो, ले रे, मोर बना पहिनी धर ना रे। चल दे, हम लेवन जल्दी केक ला काटन, केक खाबो, देखथन त तुमन दंदई। खाली हैप्पी बर्थडे के पूरा 2 घंटा निकाल। अब वही सब। ओहो। ओकर भाई बहन खुशी ज्यादा है। हैप्पी बर्थडे बेटू। ओए दे, बर्थडे केक खावत हन। खुशी है। नीरिसा है, नीरिसा। ये दे। नीरिसा मोर। अब मैं बर्थडे गर्ल ला तो दिखाए नहीं हों, न दिखाए हों गा, मैं केक नहीं खवाऊँ। ले, ले, खवाऊँ, लेकिन दिखाए नहीं। ले गा, एक कने खा ले। हैप्पी बर्थडे गोपी। हाँ, ए बेटू, ए ले, हैप्पी बर्थडे। नहीं का थोड़ी। अरे रात में काल के मच्छर मारे भी तो चला दे पट पट। मच्छरदानी के अंदर मच्छर घुसर गया था। वो भी सिर्फ ऐसे लेकर तोला चाबी नहीं सके रखे पूरा ब्लैंकेट ला। अउ ते अतना मोटा ब्लैंकेट ला ओढ़बे त तोर कोन मच्छर चाबी अपन डंक ला तोड़वाए बर नहीं। संगवारी हो, त अभी रात के 12, 11:30 होवत हे, 12 बजने वाला है लगभग, लगभग। अब मच्छरदानी के अंदर हमन आ गए हैं ना अभी। तो चलो ठीक है, आज की वीडियो बस इतनी है। अबे कहाँ है? मच्छर, मच्छर, रुको, तुम्हारे मच्छर मान था। तो चलो संगवारी, ठीक है, आज की वीडियो बस इतने ही। वीडियो मत कर दो तो वीडियो लाइक कर दो, कमेंट कर दो, शेयर कर दो। और नवा हो ते मन हा का करही, बैठो तो बताओ नहीं यार। सब्सक्राइब कर दो। सब्सक्राइब कर दो, ठीक है? सब्सक्राइब कर दो संगवारी, चलो। तो अभी मोर हाथ में मेहंदी लगे संगवारी, मैं सबके लगा, मोरे हाथ खाली हुए है। अब कल, हम कल राखी मनाबो तो उसमें खाली खाली हाथ में मजा नहीं आ रहा, लगे मोर में लगा दे रहे। टाटा बाबा, राधे राधे, शुभ रात्रि, जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलबो राखी वाला ब्लॉग के साथ, ठीक है?